लंघी जंदी ओ, लम्मा पैंडा ढक्की नेईं चढ़ोंदी ओ। चुक्की लम्बू पानियै गी जंदी ओ, लम्मा पैंडा ढक्की नेईं चढ़ोंदी ओ। ओ चुक्की लम्बू पानियै गी जंदी ओ, लम्मा पैंडा ढक्की नेईं चढ़ोंदी ओ। सारें कोला पैह्लें ते में जेह्ड़े मेरे शुभ चिंतक और क्लोज लोक, म्हान हस्तियां इत्थै सारे आए दे, उं'दा शुक्रिया करना, की के सारे अपना मतलब कीमती टाइम कड्ढियै आए दे न और इ'नें इक इत्थै इन्ना ओह् कीती, जिं'दे च श्री राज राही होर न, रविंद्र बाली होर न, ममता होर न, एह् अशोक जी आई गे, अमित जी ते बीडीओ साह्ब शंकर दास होर, में सारें दा मतलब शुक्रिया करना, सोनू होर आई गे। ते एह् ते मेरा जेह्ड़ा गीत ऐ ना, एह् डोगरी गीत ऐ। डोगरी गीत जेल्लै में लिखेआ हा ते में पैह्लें बी दो तिन्न गीत रिलीज कीते दे, लेकिन इस स्हाब दा नेहा। उस बेल्लै में सोचेआ कि की निं कोई चीज थोह्ड़ी डिफरेंट लिखी जाए पैह्लें कोला। ते एह्दे च में इक देहाती इलाके दी, मतलब जि'यां कोई कुड़ी होई जां कोई धी भैन होई, ओह्दी मतलब लाइफ, जिंदगी दे बारे च थोह्ड़ा मतलब ओह् कीते दा ऐ। उस बिच लम्बू होंदा, लम्बू एह्दे च मतलब गीत बिच दस्से दा बी ऐ, लम्बू केह् चीज ऐ। ते चुक्की लम्बू पानियै गी जंदी ओ, ते लम्मा पैंडा ढक्की नेईं चढ़ोंदी ओ। एह् गीत दे बोल न। ते इस बिच एह् ऐ कि केईं जगहां ऐसियां न जित्थै अज्ज बी मतलब बड़ा दूर दराज पानी लैन जाना पौंदा। ते बौलियें उप्पर इ'यै मतलब होई सकदा काफी चिर इंतजार बी करना पौंदा। उसी थोह्ड़ा मतलब में कीते दा ऐ, मतलब दस्से दा ऐ कि इक ग्रांऽ दी जिंदगी ऐ, ओह् पानी लैन जा दी ऐ, मतलब काफी दूर ऐ और ढक्की चढ़ियै आवा दी ऐ। एह् लम्बू उ'नें चुक्के दा ऐ। डोगरी गीत ऐ। एह्दी दो पंक्तियां अस जरूर सुनना चाह्गे तुं'दे कोला। ठीक। इस गल्ला दी बड़ी खुशी ऐ कि अजीत होर अज्ज त्रीया पता निं चौथा गाना रिलीज होआ इं'दा, और एह् इक डोगरी दी बड़ी बड्डी, मतलब इ'नें बड़ी बड्डी सेवा इ'नें कीती ऐ। एह् मतलब मिगी लगदा ऐ कि डोगरी दे सच्चे साधक जेह्ड़े न, एह् अजीत होर न। में इ'नेंगी बड़ी बड़ी इस चीज दी मबारख दिन्ना, क्योंकि अजीत हुंदे टैलेंट गी में अच्छी तरह जानना। असें कट्ठे दौनें दरमानी नौकरी कीती दी ऐ। अक्सर एह् मिगी पुछदे होंदे हे, "राज जी, तुस लिखदे होंदे ओ?" में उसलै गै सेही करी लेदा हा कि इं'दे च कुछ बड़ा टैलेंट ऐ छप्पे दा कोई, लेकिन एह् कड्ढा निं हैन बाह्र, क्योंकि इं'दे च थोह्ड़े शर्म करदे हे, शाईनैस ही इं'दे च। ते फ्ही में इ'नेंगी सनाया, में, "भ्रावा, जिन्ने चिर अस अपना आप लोकें गी निं ना दसगे, जिन्ने चिर अपनी डोगरी दी आपूं गै सेवा निं करगे, इन्ने चिर असेंगी कुसै रिकॉग्नाइज निं करना ऐ।" फ्ही एह् बाह्र आए ते इ'नें मतलब कि गीत लिखे, कवितां लिखियां। इं'दी इक जल्दी इक बुक रिलीज होआ दी ऐ डोगरी दी, मतलब कवितें दी बुक ऐ, ते बड़ी बड़ियां अच्छियां कवितां ओह्दे बिच न। ते मिगी ते बड़ी खुशी ऐ कि साढ़े रियासी बिच इक होर स्टार जेह्ड़ा ऐ, साढ़े रियासी दे आसमान पर इक होर स्टार चमकन लगी पेआ। एह्दी बी बड़ी, बहुत ही ज़्यादा खुशी ऐ और में इ'नेंगी अपना पूरा जो सैह्योग देङ। में अग्गें बी इं'दी मदद करदा रेहा। मेरे कोल जिसलै बी कुछ चीज लिखदे, मिगी सनांदे हे, ते आइंदा बी में इ'नेंगी आखोंग कि तुस डोगरी मातृभाशा दी सेवा करो, इस मातृभाशा गी दूर तक फैलाओ, ताकि कुछ लोक साजिश दे तैह्त इसी डोगरी गी खत्म करना चांह्दे न। असें ओह्दा डटियै मकाबला करना। ओह्दे च इक साढ़ा सपाही इक होर जुड़ी गेआ साढ़े कन्नै। बड़ी बड़ी मबारख ऐ अजीत होरें गी, उं'दे परिवार गी, उं'दी माता गी, जि'नें एड्डा बड्डा ऐसा लाल पैदा कीते दा। मतियां मतियां मबारखां उं'दी माता गी। सारें कोलू पैह्लें ते में मबारकबाद देगा अजीत होरें गी कि पिछले काफी देर दा में दिक्खा ना कि अजीत हुंदे अच्छे अच्छे गीत, अच्छा एह् भजन जेह्ड़े इ'नें डोगरी बिच कड्ढे न। सब तों पैह्लें इ'नें सियाढ़ बाबा जी दे उप्पर इक भजन कड्ढेआ हा और बहुत ही बेहतरीन भजन कड्ढेआ हा। ओह्दे बाद इ'नें जिन्ना डोगरें दा इक गीत कड्ढेआ, ओह् बी बहुत ही मतलब लोकें पसंद कीता ऐ। ते अज्ज जेह्ड़ा इ'नें गीत कड्ढेआ ऐ, एह् बी मिगी लगदा ऐ कि लोक पसंद करङन और काफी अच्छे तरीके कन्नै फिल्माया गेदा। इक चीज जरूर ऐ कि एह् जिन्ने बी एह् अपने गीत कड्ढा दे जां भजन कड्ढा दे, ओह् डोगरी बिच कड्ढा दे। एह् इक अच्छी गल्ल ऐ, क्योंकि साढ़ा जेह्ड़ा रूट्स न, साढ़ियां जड़ां न साढ़ियां, ओह् अस कदें निं भुल्लनियां चाहिदियां, क्योंकि हिंदी च बी साढ़े सारे जेह्ड़े गीतकार न जां सिंगर न, ओह् सारे हिंदी च भजन कढदे जां अपने गाने कढदे न, लेकिन डोगरी गी प्रमोट करना बहुत जरूरी ऐ। और अज्ज दा जेह्ड़ा टाइम चला दा ऐ, तुसें गी पता, मतलब, साढ़े अपने घर बिच जेह्ड़े छोटे छोटे बच्चे होंदे, माता पिता उं'दे कन्नै बी जेह्ड़े हिंदी च गै गल्ल करदे ते हिंदी गै, क्योंकि ओह् सोचदे एह् ज्यादा फैशनेबल ऐ। लेकिन सब तों जेह्ड़ी साढ़ा बेसिक चीजां न, ओह् असें कदें निं भुल्लनियां चाहिदियां। और अपने बच्चें गी में सारें गी अपील करगा तुं'दे माध्यम दे कन्नै कि अपने बच्चें कन्नै डोगरी च गल्ल करो, डोगरी उ'नेंगी जरूर सखाओ। बाकी चीजां ते बच्चें स्कूल बिच जाना, हिंदी बी सिक्खनी, इंग्लिश बी सिक्खनी, लेकिन अगर अस लोग बी उं'दे कन्नै हिंदी च गै गल्ल करगे ते उ'नेंगी पता ही निं चलना कि डोगरा कल्चर है केह् चीज ऐ। ते में अजीत हुंदा जेह्ड़ा नमां गीत आया ऐ कि मबारकबाद देना और कामना करना कि इं'दा एह् गीत